नमस्ते प्रणाम। एक लड़की के दर्द भरी एक गीत गावे जाती। दीदी भैया नन्हे से लड़की के पिता या मम्मी कितना दुख से पोसलन, दुख से सयान करके दूसरे के यहाँ शादी कर दिहन, दान कर दिहन और दान करके दूसरे के हाथे दे के ओकरा वास्ते जे घर में अपना मम्मी पापा कैसे रहलन, कौन दुख से रहलन। दीदी भैया अगर जो हमारी गीत के अच्छा बुझाई, वीडियो के आगे बढ़ाई, लाइक करब, सब्सक्राइब करब। नमस्ते। तोहरी आंगनवाए पापा भाई लिहो से आना, आज काहे बुझत बड़ माथावा के बोझा हो, आज काहे बुझत बड़ माथावा के बोझा हो। तोहरी गोदियाए मामी हमहूँ पलाइली, तोहरे गोदियाए मामी हमहूँ पलाइली, आज काहे बुझत बड़ माथावा के बोझा हो, आज काहे बुझत बड़ माथावा के बोझा। सब दिना दिहलाए मम्मी पापा प्यारा और दुलारा हो, सब दिना दिहलाए मम्मी पापा प्यारा और दुलारा हो, आज काहे बुझत बड़ माथावा के बोझा हो, आज काहे बुझत बड़ माथावा के बोझा हो। हाथवा छोड़ावत बड़ा घरवा छोड़ावत बड़ा, हाथवा छोड़ावत बड़ा घरवा छोड़ावत बड़, हमारा के भेजत बड़ काहे दूरी देशवा, हमारा के भेजत बड़ काहे दूरी देशवा। सोचले